देख सकथव संगवारी हो, अउ मरीज आवत हवय पहुँच के। देख सकथव संगवारी हो, अभी इलाज करा के बाहर निकलिस हवय। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं अभी यहाँ कवर्धा में और संगवारी मन ला बताना चाहत हूँ कि मैं आया हूँ यहाँ, अभी आप मन देख सकत हव ये सिलहाटी वाले बाबा जी के घर में। जी हाँ संगवारी हो, बाबा जी ह इलाज करथे फूंक जार से, बहुत से बीमारी के रोग ला निवारण करथे। बताया जाथे कि मरे मुर्दा ल भी जिंदा करे के दावा करथे। तो जी हाँ संगवारी हो, मैं देख सकत हूँ, मैं पहुँच चुके हूँ सिलहाटी वाले बाबा के घर में। और ये चप्पल वगैरह देख के लगथे कि बहुत से मरीज मन आए हुए हैं, तथा आप मन वो मरीज आए हुए हैं। तो संगवारी हो, लगातार जो है साल भर हो गए सिलहाटी वाले बाबा के द्वार में इलाज चलत हवे संगवारी हो। और मैं आप मन ल बताना चाहता हूँ कि अभी जो है बुधवार के जो है खास आदमी मन आथे लोगन मन इलाज करवाए बर। और अगर कहूँ आप मन भी आना चाहत हो तो आ सकत हो, देख सकत हो सिलहाटी वाले बाबा के इंतजार, ऐसे टाइप के इलाज चलत हवे। ओखर पेट वगैरह में दर्द होथे, इसी बताया जात रहिस हे। और देख सकत हो आए हुए हैं बहुत से लोगन मन, और कुछ कुछ लोगन मन रायपुर से भी आए हैं बताया जाथे। देख सकत हो कार वगैरह में तीन-तीन चार-चार ठो कार खड़े हुए हैं। तो देख सकत हो आप मन कैसे इलाज करथे बाबा ह। बाबा के इलाज करे के तरीका आप मन देख सकत हो। भैया, कहाँ से आप मन? हमन कातलबोर से, बेमेतरा जिला। बेमेतरा जिला से। अभी जो इलाज चलत रहिस हे, का चीज के समस्या रहिस हे? अब मैं ह धरे हूँ तो बाहरी है। हाँ? वो ह अलग है, मैं अलग है। अच्छा, तो आप मन का कौन सा समस्या लेके आए हो? हमन एक ठन समस्या लेकर आए हैं, एक ठन कैंसर के समस्या लेकर। कैंसर के? अच्छा, कौन कौन आए हो? काला हो गए समस्या? महिला। महिला ला? अच्छा। मोर माय वो है। हाँ, हाँ, हाँ। और डॉक्टर में इलाज करवाए हैं तो रिपोर्ट में निकले है। चल बाबा मेर देखा ला के क्या है। अच्छा, तो कितना बार हो गया आप मन? ये है दूसरा बार आए, लेकिन पहली बार चेकिंग करवा ला रहे हैं। हाँ। तो वो बला है आज तक। आज दूसरे आई है? हाँ, तो थोड़ा बहुत ठीक ठाक लगत ही? अब ये दवाई ववाई दी तब पता चलही, अब आराम लगही या तेन ह दू तीन खेप बला है। अच्छा, तो आप मन ला पता कैसे चलिस? यूट्यूब के माध्यम से। यूट्यूब के माध्यम से। अच्छा, ठीक हो जाए, का लगथे आप मन ला? अब ठीक हो जाए के विश्वास से आए हैं। हाँ, हाँ। दो तीन बार आने के बाद पता चलेगा। देख सकत हो संगवारी हो, ये बाबा जी के दरबार में इलाज चलत हे एकदम जोरदार। साय साय। कैसे माता राम, का नाम है आप मन के? इलाज करवा दे। हाँ। फूंकिस बाबा? हाँ। कैसे लगिस हे? अच्छा लगा था। का तकलीफ लेकर आए? मैं थायराइड। झूठ बस बात बोल रहे हैं। नहीं। हाँ। अच्छा, कहाँ से आए हो? बाहर से। कौन सा जिला? सकरी। हाँ? सकरी से। बिलासपुर। बिलासपुर जिला से आए हो। कतेक झन आए आप मन? चार जने। चार जने। ठीक लगत हे ना? हाँ। कै बार हो गया आवत? तीन बार। तो तीन बार में ठीक हो गया आप मन के तकलीफ है? हाँ। तो चला संगवारी हो, मैं अंदर लेके चलत हूँ आप मन ल सिलहाटी वाले बाबा के घर द्वार में। और भी बहुत से लोगन मन आए हुए हैं और इलाज पानी करवाए खातिर। और यो बाबा जी ह दे बैठे हवय और इलाज करत हे, दे लोगन मन आए हैं इलाज करवाए खातिर। देख सकते हो संगवारी हो, बाबा। जल्दी आ। एकर से का होथे भगवान जाने, नजर उजर लग जाथे का? उठा, बोल ना। ऐसे अलग रहेगा, अलग रहा। चल भाई, बता। तो कतेक दर्द हे? ये रे ला, कपड़ा ले। तो ऊपर अपन देख सकत हो इलाज। इलाज के जो सिलसिला हे, देख सकत हो अपन, चलत हवे। देखा इसे, बताबे अभी। हाँ। ठीक है, तुरंत के तुरंत दर्द कैसे लगिस तेला। क्या पता कर। ओदबे मत कर कखरो में। हाँ। देख सकत हो संगवारी हो, अभी इलाज करा के बाहर निकलिस हवय। का नाम है भैया आप मन के? लक्ष्मी प्रसाद। कहाँ से आया? झगरट्टा मुंगेली से। मुंगेली से आया? कतेक दूर है मुंगेली यहाँ से? ये 70 किलोमीटर। 70 किलोमीटर? हाँ। अच्छा, तो का समस्या रहिस आप मन? ये भुंजा म दर्द है, कब्जा म। दर्द रहिस हे, अभी का? हाँ, सब। कतेक बार आया हवा? ये है तीसरा बार है। कैसे लगत हे? आराम लगत हे। ठीक है, ठीक होथे, होत हे थोड़ा बहुत। पहली ज़्यादा रहिस हे, वो अब ये तीसरा राउंड है, नॉर्मल स्थिति में आ गए हैं। नॉर्मल स्थिति आ गए हैं। हाँ। एकदम मतलब ठीक लगत हे ना? ठीक लगत हे, तीसरा बार है अब, मतलब लास्ट है। ये लास्ट है तोर? हाँ। अच्छा, तो वो बता, तो बाकी? बाकी कोई प्रॉब्लम नहीं, वही प्रॉब्लम रहिस हे, वही दर्द रहिस हे। हाँ, तो ये लास्ट है ना, अब नहीं आल पड़े अब? अब नहीं आवा। अच्छा, का का लगिस हवय? नारियल बस लेथे, कुछ नहीं लेवा, नारियल अगरबत्ती। नारियल अगरबत्ती। अच्छा, ठीक, बहुत बहुत धन्यवाद। देख सकत हो संगवारी हो, अउ मरीज आवत हवय बहुत झने। अभी जो है समय के 11 बजे है कुछ, और देख सकत हो अपन नया नया मरीज आत हवय सिलहाटी वाले बाबा के द्वार में। बिलासपुर से आए हैं, ऐसे भी बतात हे।